इज्जत बख्शोदा मुझा सोना इन गुलाम रसूल जो कमाल ना है यो मदीने वाले साईं जे गुलाम जो कमाल है बेशक हक्का सुनो सुभान अल्लाह। अम्मा सान से फरमाए नबी मुझे महबूब जी अम्मा सान फरमाए जीता अम्मा आमिना तेरे महबूब जी विलादत थी महबूब अचन साईं मुझे सोने नबी सजदो कयो तेरी विलादत यार समझ में अचई थी को बार जम्यो हुजे जमन साईं अची सजदा करे अरे बार के खबर कोन हुंदिया तो को मां जमनो भी आयो भी आया उस मासूम हुनके केशे जी खबर ना हुंदिया मुझा सोना बार जमे रवा महबूबा तेन जी विलादत में ऐ मिलाद वारे आका जी विलादत में रात दी जो अम्मा आमिना तो छाड़ दो अर्ज की अजी सजदो कहे अजी सजदे में साजे सही रुक हमली उम्मती मुझा मौला ये गुनाहगार उम्मत मुके बख्शे दे मुझा सोना तवज्जो करे भेजा अरे सजदो महबूब कयो सरे से अंदर कुछ जे करे को सजदो दे उन सजदे जे लाए कुछ जरूरी गालियां आने नंबर 1 जेको सजदो दे उन जो बदन पाक हो जे हिकु दफ़ो सुभान अल्लाह खुदा त ॻाल्हि सुठी ॿुधाए अब जेको सजदो ॾे न जेको सजदो उन मां वेठा आहिनि त उन जे लाइ ज़रूरी आहे त पहिरियों जिस्म पाक हुजे ऐं नंबर 2 कपड़ा पाक हुजनि से नंबर 2 जाते सजदो करे तो उहा जगह भी पाक हुजे पमाना पतो पइजी वियो महबूबा अचण साईं सजदो कयो वो अकीदो रखी सघे अचण साईं महबूबा सजदो पिया कर त बहुत मज़े करे जो हुजूर जो बदन भी पाक हुयो जो सजदा करे हुजूर जा कपड़ा भी पाक फरमा जमा मुझो महबूब तस्मूर पाक ही पाका पर जे जन्नत महबूब जायो वा धरती भी पाक जे जन्नत जे जगह ते विलाद वारो आका गुनो वा धरती भी पाक ओ मुल्क भी पाक ऐ जेको मदीने वारे साईं जी में अची वने वो मुझे महबूब जो गुलाम